अब के आधुनिकता के चलते आदमी अपन मूल स्वरूप ला अउ पहिचान ला भुलाते जावत हे। पहिली के बेरा म संगवारी हो, आदमी धान लुवई ल, धान के कटई ला हंसिया ले करे, अउ फिर ओला धान ला बैलगाड़ी में डाल के अपन बियारा तक लाए, अउ बियारा में लाए के बाद म ओला बेलन में मींजे, बेलन में मींजे या तो फिर 8-10 ठन गाय बइला ला बांध के ओमा दौरी फांदे, दौरी फांद के ओ धान ला मींजे, और फिर मींजे के बाद में ओ धान के हुंडी बना के ओला पंखा से ओसाए। फिर अब संगवारी हो, ये आधुनिकता के समय में ऐसे ऐसे मशीन आ गे हे, जे घंटों के काम ला मिनटों में कर देथे। ऐसे ऐसे मशीन आ गे हे। ये हार्वेस्टर अउ थ्रेसर के आए ले आदमी मन अपन मूल स्वरूप ला सब भुलाते चले गे हे, अउ धान के कटई, मिंजई सब मशीन से होए लगत हे। पहली बेलन चलाए या तो फिर दौरी फांदे, अउ दौरी फांद के आदमी अपन धान के मिंजई ला करे। किसान मन ह संगवारी हो, पहली के समय म पंखा या तो फिर अइसने प्राकृतिक हवा चले, ओमा धान ओसाए। फिर अब ना तो हंसिया चलाए के झंझट हे, ना पैर डाले के, ना तो मिंजे के, अउ ना तो ओसाए के। अब तो सीधा थ्रेसर में डाल अउ बोरा में डाल। थ्रेसर में डाले संगवारी हो, अउ धान फ्रेश निकल गे, बोरा में भरा गे। ऐसे होथे अब। पहले के समय में का रहय, धान लुओ, 15 दिन धान लुवत लग जतिस, ओकर बाद ओला बांध के गाड़ा बइला में डाल के बियारा में लातिस, बियारा में लाए के बाद में ओला पैर डालतिस, अउ पैर डाल के बेलन में नहीं ते दौरी फांद के मिंजतिस। ओ समय के बाते अलग रहय संगवारी हो। जब धान मिंजाए के शुरू होतिस ना, तब हमन नान नान रहन, तब का करन, जब बेलन चले, त ओ बेलन के पीछू पीछू हमन ह ओ धान जो के मिंजत रहय, तेमे भारी कूदन संगवारी हो, बड़ मस्ती करन। इतना मजा आए कि का बतान संगवारी हो। अब केवल ओ समय के सुरता आथे, अउ ये दौरी अउ बेलन, ये तो सब भुला गे संगवारी हो, ये सब नंदा गे। अब अइसन समय अउ अइसन चीज कभू देखे ला नइ मिले संगवारी हो। सुरता आथे ओ दिन के।